राम राम जी सभी ने। कल मैंने एक वीडियो गेरी थी अक भाई पहले कैसे रिश्ते होते थे। तो देखो जी, पहले कैसे रिश्ते होते थे, आपने देख लिया होगा, और या बात सच्ची है कि पहले ऐसे ही रिश्ते हो जाया करते। जिस तरह कोई बूढ़ा ठेरा किते जाता, तो बात करते करते न्यू बूझ लिया करते, हाँ भाई तू कित का, भाई मैं उड़े का हूँ, भाई तेरा के खानदान है, भाई खानदान के बारे में बूझते, फिर बालकां के बारे में बूझते, और फिर सीधे न्यू कह दिया करते, अच्छा भाई थारे छोरी है, भाई म्हारे छोरा है, तो ले भाई कर दे रिश्ता। तो भाई न्यूए रिश्ते हो जाया करते पहला। पहला साची बूझे तो उस तै भी पहला तो नाई ए रिश्ते करके आया करते। खुद भी मेरी माँ का रिश्ता भी नाई करके जा रहा है भाई, नाई ने बताया था कि भाई न्यू न्यू छोरी है फलाणे फलाणे गाम में, और न्यू धकड़े में सै छोरा, भाई बढ़िया छोरा लाग रहा है। तो न्यू भाई पहला रिश्ते कर दिया करते। और जो आजकल के रिश्ते हैं वे इसे रिश्ते हो हैं अक भाई छोरा या छोरी अपने आप पसंद करे हैं, जबकि ये रिश्ते कामयाब भी नहीं होते, बहुत कम। 100 में तो 80% है जो रिश्ते जो है टूटे जा हैं, या तो तलाक हो जा है या उनमें हमेशा लड़ाई झगड़े रहे हैं। 20% रिश्ते इसे हैं भाई जो सक्सेसफुल रहे हैं, भाई कामयाब रहे हैं रिश्ते। हाँ, तो भाई देखो, पहला रिश्ते न्यू हो जाया करते। खुद म्हारे भी रिश्ते मेरे दादा रे करके जा रहे हैं, और मेरी सारी भाणां के, जो मेरी और भाण है, काका की, ताया, ताऊआं की, उनके सब के न्यूए भाई दादा बाबू और रिश्ते कर दिया करते। पहला कोई ना छोरा छोरी ने देख्या करता, ना छोरी छोरे ने देख्या करती भाई। तब देखो पहला किसे रिश्ते होया करते, और तो भाई जो पहला के रिश्ते थे वे कामयाब भी क्यों रहा करते। देखो पहला भाई वाह बात है, काम ने देख्या करते, चाम ने नहीं देख्या करते। पहला तो भाई 6 फुट का आदमी है तो उसका 5 फुट की लुगाई आगी। भाई कोई 5 फुट, 6 फुट, 5.5, 5 फुट का आदमी है तो भाई उसका भी 5.5, 5, 6 फुट की लुगाई आ जाया करते। बल्कि अब हम भी हांसी कर दे हैं, कोई हमने दिखा जब, हाय इसका आदमी तो इतना बड़ा लंबा है, या इतनी छोटी सी, हाय यो छोटा सा, इसकी लुगाई कितनी लंबी है। तो भाई हम खुद भी कह दे इस बात ने। तो भाई देखो, जो पहला आदमी थे वे चाम ने नहीं देख्या करते, काम ने देख्या करते। भाई आगले का किसा काम है, भाई खानदानी माणस है, भाई कमेरा बालक है। और तो न्यू उस बात पे मेरे एक बात और याद आ गई। अगर भाई या सच्ची बात है, सच्ची घटना है या, कि भाई पहला सुनी है मन्ने भी, किसे तै के सुनी है, मेरी मम्मी ने बताई थी अक भाई एक बहुत बड़ा अफसर था, बहुत बड़ी पोस्ट पर लाग रहा था, उसका दोस्त था, वो भी उसके साथ उसी पोस्ट पर लाग रहा था। तो भाई उसकी या इच्छा थी कि भाई मेरी शादी मेरी पसंद तै हो। तो भाई जो उसकी भाभी थी, आ रही थी, दो भाभी और आ रही थी, वे भाई अनपढ़ थी, घणी पढ़ी लिखी ना थी, पर घर के काम में इतनी वे थी, हुनर था उनमें कि वे इस घर का सारा काम करया करती, खेत का भी और घर का भी। और ना उनके भाई भाभियां के बीच में कभी लड़ाई होया करती, पर वो न्यू सोचा करता कि ये अनपढ़ है भाई, इनने किसी चीज़ की नॉलेज कोन्या, कोई ज्ञान कोन्या। तो मैं न्यू चाहूँ कि मेरी जो घरवाली आवे, जो मेरी पत्नी आवे, वा पढ़ी लिखी आवे। और तो भाई न्यू ये वो घर आले कहते कि भाई ले बेटा तेरा रिश्ता कर दे, इतनी बड़ी पोस्ट पर लाग रहा, तो वो न्यू नाटे जाया करता, ना इब ना करना मन्ने ब्याह। और तो जो उसका दोस्त था, वो उसका जो दोस्त था, उसने अपने साथ रहण आली जो एक और लेडीज काम करया करती, भाई पहला कोई कोई औरत काम करया करती, हर औरत काम नहीं करया करती, बहुत कम में लेडीज इसी थी जो नौकरी करया करती। तो जो उसका दोस्त था, उसने अपने साथ रहण आली तै शादी कर ली। भाई शादी कर ली तो थोड़े दिन तो भाई उनके बीच में सब कुछ ठीक ठाक रहा। फिर उनके रोज लड़ाई झगड़ा होता, वे ऑफिस में आते एक दूसरे तै बात नहीं करते। तो उसका दोस्त बोला कि के बात है भाई, थमने तो भाई अपने पसंद की लड़की तै शादी कर रखी, फिर भी थारे रिश्ते में इतनी भाई कड़वाहट क्यों हो रही है? और तो वो बोल्या कि भाई घरां ना तो या कुछ काम करती, ना रोटी बनाती, ना और कुछ, हमेशा न्यू करे जा के तेरे बराबर कमाऊँ हूँ मैं भी, जितनी तू तनख्वाह ले इतनी ए मैं लूँ हूँ, मैं कौन सा वा घर के काम ताईं थोड़ी आ रही हूँ। और भाई तू न्यू करता भाई घर आल्यां ने कह दे, समझा देंगे। अक भाई घर आल्यां ने कहूँ तो घर आले भी न्यू कहवे हैं अक के बेटा तन्ने अपनी पसंद की लड़की तै शादी कर राखी, भाई या म्हारे कहणा कित मानेगी। और हकीकत में या मानती भी कोन्या, मेरे मम्मी पापा का, मेरे माँ बाबू का कोई भी कहणा ना मानती, ना म्हारे घर में किसे काम का या हाथ लगाती। भाई अपने यहाँ तो ऑफिस में तो जा, सीधी जाके अपने कमरे में जाके सो जा है, ना बना बनाया खाणा देवे सब। और भाई सुबह भी ना या काम करके आती ना और कुछ, तो भाई हमारे घर में न्यू रोज लड़ाई झगड़ा रहे हैं। तो उनकी लड़ाई झगड़े ने देख के उसने अपने घर आके कही, अक पिताजी, मेरी शादी तो आप बेशक कर दो किसी तै भी, जिस तै आप चाहोगे, मैं मना ना करूँगा, पर मेरी एक शर्त है कि भाई जो लड़की है वा पढ़ी लिखी हो। अर तो वो बोल्या कि ठीक है भाई, उस लड़के की शादी है, एक पढ़ी लिखी लड़की तै शादी करी उसकी। हालांकि एक दूसरा नै देख्या वो जब भी नहीं थे, बस न्यू उसकी या थी डिमांड कि भाई वा पढ़ी लिखी हो। तो भाई वा पढ़ी लिखी वो क्यों चाहवै था, वो न्यू चाहवै था कि भाई पढ़ी लिखी होगी तो कम से कम अपने बच्चां नै पढ़ा लेगी। तो भाई उसकी जिसतै शादी हुई, उसके और भी अच्छे विचार थे। तो भाई घर आळां नै कही कि बेटी तू इतनी पढ़ लिख रही है, तू नौकरी करणा चाहवै तो भाई तेरा घर आळा नौकरी करै, तू नौकरी भी कर ले। तो वा बोली, मैं नौकरी नहीं करूँगी, मैं घर में ही रहूँगी। मन्नै पढ़ाई सिर्फ इसलिए करी है कि मन्नै भी अपने माँ बाप थे, जो मेरे माँ बाप अनपढ़ थे, कोई भी कुछ भी भाई कागज पत्री घर में आती तो वे पढ़ नहीं पाया करते। तो मन्नै सोच्या था कि भाई मैं इतनी पढ़ूंगी, मेरे माँ बाप नै मेरे पर गर्व हो, अर पर मैं नौकरी नहीं करणा चाहती। मैं सिर्फ न्यू है कि भाई मेरे जो बच्चे होंगे मैं उन्हें पढ़ा ल्यूँ, अर जो मेरे घर परिवार में है किसी नै भाई न्यू ना कहूँ कि भाई अनपढ़ औरत आ रही है, इननै क्यां का भी ज्ञान कोन्या। तो न्यू कहैं जी, उसनै खेत का भी काम बहुत करया, अर भाई वा पढ़ाई में भी बहुत तेज थी, अर भाई आगे जाके उसनै अपने बच्चे भी इतने पढ़ाए कि वे भी जॉब पर लगाए। तो भाई कहण का मतलब ये भाई संस्कार देखणे चाहिए। आजकल हम कह दें हैं कि भाई शक्ल देख ले, सूरत देख ले, संस्कार नहीं देखते, भाई वा कैसे संस्कारां की हैं। तो कहण का मतलब यो भाई पहला जुकर रिश्ते करया करते बड़े ठेरे, वे कामयाब होया करते। क्यों? उनमें शर्म होया करती, माँ बापां की शर्म होया करती, बड्ड्यां की शर्म होया करती, काका ताऊआं की शर्म होया करती। अर जो आजकल है भाई देखो शर्म तो रही नहीं। मैं ये नहीं कहती कि भाई ऐसे पसंद की शादी नहीं करनी चाहिए, करो, पर भाई देखो थोड़ा सा भाई परिवार की भी सोच समझ के चालनी चाहिए, भाई परिवार की भी सुणनी चाहिए। भाई परिवार नै जाके कहो कि भाई उनके परिवार के बारे में देखा भाली करै, भाई अच्छा परिवार है, कैसा परिवार है। लड़की लड़की वाळा नहीं, लड़के वाळां के बारे में भी भाई जांच पड़ताल करनी चाहिए, भाई कैसा है। तो जब वे अपने बाळक नै न्यू कहवै, हाँ बेटा सही है, परिवार अच्छा है, तभी रिश्ते नै आगे करो। क्योंकि देखो भाई खाली एक भाई लड़का लड़की की शादी तै भी कुछ नहीं होता, क्योंकि ये जो सात पीढ़ियां की नीम रखी जा है, एक रिश्ता जब हम करें हैं तो सात पीढ़ियां तै ही जुड़ जा वो रिश्ता। तो भाई खानदानी बाळक हो, उसकी जांच पड़ताल करो भाई, अच्छा बाळक है, अच्छी बेटी है, अच्छा बेटा है, तो देखो रिश्ता करने में कोई वो नहीं होता, रिश्ता बाळकां की पसंद का बेशक कर दो। पर अगर परिवार अच्छा होगा भाई, उनके माँ बापां के संस्कार अच्छे होंगे, तो वो बेटा या बेटी वो भी आगले के घर आकर न ऐसे ही संस्कार तै काम करेंगे, ऐसे ही संस्कार दिखावेंगे जैसे भाई उनके पीछे हैं। तो भाई तो बताइयो, बस न्यू बैठे बैठे बात याद आगी मेरे। तो बताइयो आपनै ये बात कैसी लागी। अगर आपनै ये बात अच्छी लागी हो तो वीडियो नै लाइक करियो, शेयर करियो और चैनल नै सब्सक्राइब जरूर करियो। तो राम राम जी सभी नै।